Hello friends, Ram राम तमनेन सेन। म दिलीप कुमार राठोड़, DKR, घाटी सिनेमा हीरो। तो म आज एक आपणो भाईर बारे मा, आपणो डायरेक्टर वाल्मीकि इलियास सुरेंदर गुगलोतेर बारे मा केनु करन केन आयो छूं। मने सिनेमा मा तूज हीरो रेनु करन केतानी गोरेर रेनु, तोनज म ई सिनेमा मा लूचू करन केतानी वागदानम देतानी आज कुणन काई को दूसरो जाते वाळेन हीरो का लू करन केरो। कसेन ब्रदर करन कतो, तू प्रोड्यूसरेन लायो कोनी, म ताती ट्रेलर काढो, तू प्रोड्यूसरेन लायो कोनी, म काई करू का लागो, अब हनु करन केन केरो। प्रोड्यूसरेन म कसेन लायो कोनी, म कसेन दिनो कोनी तोने। प्रोड्यूसरेन म एक एकेन भेजो तो, तू 1 करोड़े मा काढ नाकूचू, 50 लाखे मा काढ नाकूचू करन कोजो मनक्या। तू 2 करोड़ वचे, एकेन काई को 3 करोड़ वचे, एकेन 5 करोड़े ताणी मन करूचू हनो करन कतो। अब वो होटो न जाओ, काई काई करे अब? एक वाते पर रेस नी ब्रदर करन केन म को। पछे तार तो देख लेनु, न तो तू तो ही काढूचू, मन उ संबंध काई छेनी, म काढूचू, तातीज काढूचू। ट्रेलर काई सिनेमा तातीज काढूचू, मन 1-2 लाख हेल्प कर करन को जना, म 2 लाख वेनी करन, म 1 लाख दूचू करन को जना, ठीक छे, 1 लाख होतो ही पर छे, पण आपण करा ई प्रोजेक्ट करा, प्रेस्टिजियस प्रोजेक्ट करा करन कतो म आंग बड़ो, ओती म हम भळन चाले। ओके, आचो टैलेंटेड, पण ब्रदर हनो एकेर पेटेम लात मारच करन केन केलदो कोनी। ऊ मेरा म्याडी सेवालाल वन उपेक्षिंचेनी, वन कुंसी अडुगु अडुगुन आटंकाल जाय पण कन्नै आचु वेनी। हनु करन केलेरो छूं, म केरो छूं, मार मित्रुलु, मार गोर बंजारा से सदस्य से मन सपोर्ट किदे, म दिलीप राठोड रेणु घाटी मा दिलीप राठोड रतोज आचो रच करन केन कोरलेरो जोणो मनक्या हरेक शेयर करो ई वीडियोन। ओ ब्रदर करो जोणो अन्यायम गुरिंची मालम वेनु। ओने भगवान खावा जोणो बाटिन भी अंग लागे देखोनी। मन काई ई न तो दूसरो सिनेमा रास आई मन, वो एक ट्रेलर धेर मन, न तो म किदो जोणो रास शॉर्ट फिल्म्स काई सिनेमाल काई धेर मन, मन ऊ देखेन दच करन केरो कोनी। पण म काई केरो छूं कतो हनो एकेन अन्याय कर, अब कू कतो एक घरेन बिल्डिंगेन बांधेन एक मेस्त्री ती वाते करतानी, अज्जे एक मेस्त्रीन कन जाओ तो, वो आंगे वाळे मेस्त्री कसे करच, वो कू बाधा पड़िये, काई आलोचना छेनी के। ई ब्रदर मन, ठीक छे, म 1 लाख दिनो यूं, पण वोने 5 लाखेर फायदो किदो। ओर फाइनेंस वाळा आतानी ओर पीसा से पाड़े जा रे जना, म लार जातानी पकड़न वोन हेल्प किदो, तो भी विश्वासम छेनी। हनो आपण जाते वाळा आपणेन हनो मोसम कर रे। तो देखो, जरासु आपणो जाते मा एक मोटो डायरेक्टर छेनी, एक मोटो लीडर छेनी, मोटो लीडर रतो CM वेसे के कोनी आज। कसेन कतो से हनो वेरी। म काई केरो मार ब्रदर, मार मित्रुलु तम से, मार याडी बाप, मेरा म्याडी सेवालाल टेम्पल बंधाया, म DSP retired सन म दिलीप राठोड, मार बाप काई, मार मामा भी, मार ससुरो भी, नामा नायक, खम्मम जिल्ला मा सेवालाल मेरा म्याडी टेम्पल बंधायो, नामा नायक करन मार मामा, पछ मार मामा, मार बाप दोई बंधा मेले, ओर आशीर्वचनाल मन न रतो, मन ई ऐसे प्रोजेक्ट मळगे, ई काई येती अच्छे अच्छे प्रोजेक्ट्स मन आमेले छे। पवन कल्याण सारेर सिनेमा मा कर्रो म अब, शूटिंग से थम्मेले छे कोरोनार कारण। अजी रास सिनेमा मा मन villain opportunity I. Hindi cinema the bank करन सिनेमा करेवाळो छूं, वोमा गेस्ट अपीयरेंस सलमान खान कर्रो छे। तो से प्रोजेक्ट से रेडी छे। मन काई मेरा म्याडी सेवालाल मन काई कम करेनी।